अरे बाबा, ते करिया ला पूछ रे, अगर ये बोल this happy new year गाली हरे, त धरती माता के कसम कभू शादी नहीं करहूँ, रंडवाच रहूँ। कैसे बे करिया, हैप्पी न्यू ईयर गाली हरे का? अरे बाबा, हैप्पी न्यू ईयर। का बोलेस? गाली देथस मोला? साले तोर बाप के बाप के उमर के हरों मैं हा। अरे काका, मैं तोला गाली थोड़े देथों गा, मैं तोला नया साल के बधाई देथों। अनपढ़ गंवार समझे हस मोला, हैं? तुमन अंग्रेजी में गाली दुहू अउ मैं नहीं समझहूँ। चल बे, निकल एकरा ले, चल निकल। अरे बाबा यार, मैं तोला हैप्पी न्यू ईयर विश करत हूँ, अउ ते महू ला उल्टा पेलत हस। लागथे 60 साल के बाद सही में डोकरा मन बइहा जाथे। ये दे देखे फेर अंग्रेजी में गाली। साले चले जा मोर आँखी के सामने से, बतात हूँ। निसन मार मार के तोर पीछू डहन के चटनी बना दूँ। गाली देथस साले। अरे बाबा, ते करिया ला पूछ रे, अगर ये बोल this happy new year गाली हरे, त धरती माता के कसम कभू शादी नहीं करहूँ, रंडवाच रहूँ। कैसे बे करिया, हैप्पी न्यू ईयर गाली हरे का? अरे बाबा, अउ नहीं तो का, ये बहुत बड़े गाली हरे, ते यकीन नहीं करबे। पिछले साल एक झन टूरा मोला दे रहिस, मैं तो ओला नंगरा करके मारे हूँ। ते अब समझ सकथस कि कतना बड़े गाली हरे गा। मार तो रे करिया इस साले ला, ये साला मोला अंग्रेजी में गाली देथे। अरे बाबा, हैप्पी न्यू ईयर का, बिक्कट गुस्सा में लागत हस, का बात हे? काकी तोला सोंट दे हे का? ये देख, ये देख बाबा, रेमटा तको तोला हैप्पी न्यू ईयर बोल दिस। अब ये गाली होतिस, त ये तोला गाली काबर देतिस? हैं? तोर नाती असन हे हा। अरे कका, ये साले मन तोर मजा लेथे। हैप्पी न्यू ईयर बहुत बड़े गाली हरे। साल भर में सिर्फ एक के दिन इसने गाली दे जाथे। सब्बो झन दिही बाबा तोला, जरा बच के रबे। मैं तो कथों जा, काकी के साया में रबे। देख, ऐसे हे, अभी मैं जाके दूसर टूरा मन ला पूछत हूँ, अगर ये गाली निकलिस, त जे ह मोला ये गारी दे हे, तहन मइया जा चाहे सइया, याद रखहू तुमन। अरे बेटा, बने पढ़े लिखे लागत हस। अरे बाबा, ते एक कन साइड में जाके बैठ, पढ़े लिखे हों त कैसे, तोला अतना जाड़ में बैठन दे दूँ? का कथस भाई, हैप्पी न्यू ईयर सही में गाली हरे? यार, मैं बहुत कम पढ़े लिखे हूँ। गांव भर के मन आज मोला ऐसे ही बोलत रहिसे, happy new year, happy new year करके, त महू बाबा ला बोल डारे हूँ। अबे, मोला का पूछत हस? मैं तो आज सबके व्हाट्सएप स्टेटस देख के आ रहे हूँ। सब सारा मन happy new year, happy new year, happy new year 2023। 2022 bye bye, 2023 आए हाय, ऐसे सब लगा हे। मोर दिमाग खराब। बिहनिया बिहनिया उठ के सब सारे मन फेसबुक, व्हाट्सएप, इंस्टा, अउ तो अउ रद्दा में पूरा मोहल्ला के मन विश करिस मोला। तहन मोला बाबा दिख गे, त महू बोल पारे हूँ। अबे करिया, तोला मैं हा पूरा 1 रुपया दूँ। सही सही बता दे यार, माजरा का हे तेला। अच्छा बेटा, ले पहले मोला बाबा बोल, तहन बतात हूँ। अरे बेटा, अंग्रेजी में मोला थोड़ा एक कन गाली दे तो। अरे बाबा, आज हैप्पी न्यू ईयर हरे, आज मैं कोनो ला गाली नहीं दूँ। आज मैं हा प्रण ले हूँ, ए हैप्पी न्यू ईयर से गाली देना बंद। अरे, ये तो हैप्पी न्यू ईयर बोलिस, मतलब ये सही में गाली हरे। अरे काका, हैप्पी न्यू ईयर गा। आ, एकरा बैठ। साले, अंग्रेजी में गाली देथस, भाग भैया ले, चल भाग। ले, एक झन ला अउ पेल दिस बाबा हा। भाई, मोला तो सही में ये गाली लागत हे यार, मैं तो इहाँ ले कल्टी मारत हूँ। अबे होही साले ला गारी, अउ वैसे भी हमसे बड़े गाली बाज दुनिया में अउ कोन हे? अउ डोकरा ही तो हरे साले हा, का उखाड़ लिही हमर। हेलो, अरे हैप्पी न्यू ईयर समधी जी। हैं? अंग्रेजी में गाली देथस मोला? ते हमर समधी हरस, कुछ तो इज्जत रखे रहतेस हमर। अरे, का होगे समधी जी? मैं तो बस तोला नया साल के मुबारकबाद देत हूँ, अउ ते हरस निपोर कि मोरे ऊपर चढ़े जात हस। चुप, एकदम चुप। ए समधी, ये मत भूल तेहा कि तोर बेटी मोर घर बिहाव होके आए हे। ये जो तेहा अंग्रेजी में मोला गाली देथस ना, एकर बदला मैं घर जाके तोर लौंडिया से लूहूँ। अरे बाबा, हैप्पी न्यू ईयर गा। तोर बाप के संतरा छीलों, साले, अंग्रेजी में गाली देथस मोला। अभी बतात हूँ तोला। साले, अब तो कोई मोला हैप्पी न्यू ईयर बोले, माँ कसम चड्डी चीर दूँ ओकर। अब चाहे वो 3 इक्का के हो, चाहे अमूल मोची के। अरे बाबा, काली 2022 रहिस, आज 2023 हरे। एकर सेती ये शुभ अवसर में मैं तोला दोबारा हैप्पी न्यू ईयर बोलत हूँ। तोर ऐसी तैसी साले, फिर अंग्रेजी में गाली देथस। ले अब। खींच के।